संगवारी हो, आप मन ला दिखावत हव कि मीठी हा पूरा चल के ए पर्दा में बैठ जाथे। कैसे मीठी? चल, चल उतर आप, चल घर चल, घर चल। का बोलत हव? चल घर, चल घर। धूप अच्छा लगथे मीठी? हाँ, धूप अच्छा लगथे मीठी? हैं? धूप अच्छा लगथे मीठी? बोल, अउ काबर रहत हे? चल घर, चल घर। जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज ना ब्लॉग नहीं जा पाइस हे, काबर कि ना कल प्रोग्राम रहिस हे, तो फिर हमन ह प्रोग्राम देखे बर गे रहेन। तो फिर हमन ह 3:30 बजे आए हन उहाँ ले। तो फिर रात हो गे, तहान सुबह कन भी टाइम से उठे हन। तो फिर मैं ह डाले नहीं हव संगवारी हो, तो मैं ह कल ब्लॉग ल डालहूँ। अउ अभी शाम हो चुके हे बे, मैं ह अभी मोहरच में हवं, अभी रुकहूँ मैं ह। तो फिर अभी हमन जात हन दुकान घूमे बर, अउ देखथव का का लेहूँ तेला, तो आप मन ला जरूर से दिखाहूँ संगवारी हो। तो फिर अभी चाय बनाए हन, चाय लेगबो दुकान में, वही पीबो। अउ तो संगवारी हो, मिट्ठी का करत तेला दिखावत हव आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हव मिट्ठी का करत हे, मिट्ठी का करत हे। ओ ओ, my name is Mithi, my name is Mithi. O O, wow. जीजू बोलो बेटा। ए नहीं पता, कैमरा आथे नहीं, तना इसने मटमटाथे, वो दे। जीजू, जीजू। चल, हो गए रेडी? हाँ, जीजू। तो मम्मी भी एती तैयार हो चुके हैं संगवारी हो। जीजू। अउ चल, तो चलत हन संगवारी हो मिट्ठी ला छोड़ के। ये रहा मोर स्कूटी। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ दुकान, अउ मम्मी ह बैठ चुके हे आके। ए जगह दादी ह, बगल वाली दादी ह आए हे बे। का ले हे दादी ते हा? काय ले हस कहा? साड़ी। हाँ। ब्लॉग बनावा तो फोटो आही। देखबे टीवी में। टीवी में देखे। तो संगवारी हो, मोला लेना है ब्लाउज। मैं आप मन ल दिखा रहे हूँ कि मैं रायपुर से रेडीमेड ब्लाउज लाए रहे हूँ, तो एकदम अच्छा लागिस हे। तो मैं एक ठो अउ रखूँ संगवारी हो, तो देखथन कि अभी नवा में कौन कौन से आ हवय। अउ आप मन भी देख लू, आप मन ल भी जानकारी मिल जाही संगवारी हो। तो चलो देखथन, यहाँ भारी कन स्टॉक आए संगवारी हो, देख सकत हव। चुप रहा तो थोकन। वो मम्मी थोकन वीडियो बना, चुप रहा। तो संगवारी हो देख सकत हव, दिखा दो ना कैसने कैसने आया अभी नया में। नेट वाला है का रे? अभी गोपी वाला चलत तैसने। गोपी वाला दिखा तो, फुग्गा फुग्गा वाला। हाँ, ये देख कितना सुंदर है, एकदम सुंदर दिखथे पहनने के बाद ये। ये देख। हाँ, हटा दे। ये वाला कर बाद हेवय, ये वाला, ये भी अच्छा है ना, ये एकदम स्ट्रेचेबल है पूरा। ओकर बाद एकर मन के रेट कतना है गंगा? सब 150, 200 तक के रेंज में। ये भी अच्छा है एकदम। एकर ये जगह दे हेवे पट्टी वाला, अच्छा है। ओकर बाद सेम है का, पैटर्न अलग है, कलर अलग है, सेम है, ग्रे एंड वाइट। ओकर बाद है चुनरी प्रिंट, ते बोलत जाए करना, बोलना, बोलना रे, ते बोला, मैं तो फोटो नहीं लाता। ओकर बाद चुनरी प्रिंट है, बहुत अच्छा है रे। मोला ये भी है मस्त, एक नंबर दिखत हे ना। हाफ आस्तीन, अच्छा फुल है एक ठन, एक ठन हाफ है, और दे वाले एकदम अच्छा लगथे डिजाइन है। पूरा फुल आस्तीन। हाँ, हाँ। ओकर बाद यही में फुल आस्तीन, एकदम सुंदर दिखे फुल आस्तीन वाले मन भी अभी बहुत चलत हे। अच्छा, कलर भी है। ये 200 के? हाँ। ओकर बाद ये प्लेन हरे तो 150। 150 मात्र। हाँ। अब ये में से लेयर वाला तको स्लीव आय रहिस ना, बिक गे का? हाँ, पश्चिम वाला है। अच्छा। अउ मम्मी रखे क्रश वाला, तेमा सिरागे का गंगा? ये दे। सेम कलर बस अलग हे। 150 का घाटा हे बे, एक नंबर हे। अच्छा, एकर ये में अउ ये मा अंतर हे बे, ये मा अलग दे हे, ये मा ये हे बे। एकर अस्तीन। अस्तीन भी लंबा हे का? हाँ, एकर हाफ। हाँ, हाफ अउ थोड़ा। ये 3/4 स्लीव्स हरे, अउ ये थोड़ा छोटे वाला। दे एकदम सुंदर हे, बाप रे, एकदम। लेकिन मोर करा ये कलर के हेवय, तेकर नाम से मैं ना नहीं रखे हंव एला। ये दे, एकदम सुंदर हे। अउ ये हरे गोपी अस्तीन, बहुत अच्छा हे। आप मन ला कौन से ब्लाउज सबसे अच्छा लागिस, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। मम्मी चुप रहा, तो थोकन वीडियो बनावत हूँ। हाँ, ओकर बाद दिखा गंगा। हाँ, कलर दिला दिखा। हाँ, लाल, बहुत एकदम सुंदर। एक कुछ ऐसे आई संगवारी हो, देख सकत हो। एमा काला नहीं है ना? इधर काला रखे रहिते हो। देख तो काला होही ता। नहीं, काला नहीं। काला नहीं है। गए, काला ही रखे रहिते, लाल तो है मोर करा। हाँ। तो संगवारी हो, कइसे लागिस हे कलेक्शन हा, रेडीमेड ब्लाउज के, स्ट्रेचेबल ब्लाउज के कलेक्शन हा, कमेंट करके बताहू आप मन हा। कैटलॉग में कुछ इस तरह से दिखथे संगवारी हो, देख सकत हो। ये थोड़ा से 3/4 स्लीव्स हरे, ये ज़्यादा लंबा हरे शायद तक, और ओकर बाद हे ये अउ पूरा ज़्यादा लंबा वाला है, देख सकत हो। अच्छा है भाई। हाँ, ये दे, ऐसा ही संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। सब में दे हेबे, ये दे, और एकरो दे हे, ये दे। ये शूज मोर कर हेबे, स्लीपर, ये वाला स्लीपर मोर कर हेबे, विंटर स्लीपर। तो संगवारी हो, मैं हा तीजा टाइम कलेक्शन दिखाऊं कि कहात रहे हूँ, लेकिन मैं दिखाए नहीं हूँ। ओकर बाद मैं हा कमेंट में पढ़े हूँ कि दिखाए नहीं हूँ इसे करके। तो संगवारी, मैं अभी दिखा देता हूँ, अभी काबर कि मैं खाली हवा। तो गंगा बताही एकर रेट कतना है? 200 वाली साड़ी। सिर्फ 200? 200। 1000 में पाँच। वाह। तो संगवारी हो, अगर आप मन ला चाहिए होही तो 1000 में आप मन ला पाँच ठो मिल जाही ये ह। अउ घर पहुँच सेवा संगवारी हो, कहीं भी रहो आप मन ह, छह कलर कहाथे, छह कलर। ये देख सकत ह। अउ एकर कपड़ा ह ये वाला हरे। एकर कपड़ा ह न संगवारी हो, ऑर्गेंजा, ऑर्गेंजा, प्योर ऑर्गेंजा नो है, थोड़ा अलग टाइप के कपड़ा हरे। आप मन ला ये जगह समझ आवत होही, देख सकत हो। मैं जिन नीला वाला साड़ी पहनथव ना, वही कपड़ा हरे ये दे। अउ ये कोई घाटा नहीं संगवारी हो, 200 रुपया में एक ठो, 1000 में पाँच ठो, देख सकत हो आप मन ह। अउ कुछ तो संगवारी हो देख सकत हो, एमा हवय पर्पल कलर, भट्टा कलर। एमा ना थोकन अउ डार्क हेबे ह, एमा थोड़ा सा लाइट दिखत हे। ओकर बाद हे गुलाबी कलर, तहान हे नीला कलर, ओकर बाद हे लाल कलर, फिर हेबे पीला कलर, ओकर बाद हे हरा कलर। तो आप मन ला कइसे लगिस हे बताओ कमेंट करके। कपड़ा अलग अलग ही ना। ते फूल फूल वाले थोथस। नहीं है, अपन मन बर ले है। एमे कलर नहीं। कॉटन साड़ी। हाँ, वो 770 के। ये दे, ये 600 तक। थोड़ा चमक आ जाए एमा, वर्क, स्टोन। अइसने तुम करे कि मुझे बिरगांव में तो इसमें तो थोड़ा आने कलर है ना, वैसे लाइन में के लगी सो ना। रेंज बढ़ाते तो एक चीज। नहीं, बढ़ाओ नहीं सकते। हमन बर लेबर मन हो। अभी नहीं लेवाले बस। फुलेश्वरी लिखी। नहीं, नहीं लेवा। रेट बता। 770। नीचे ला छांटी भाई। देख धर लेन भाई। ये कपड़ा ना सबको पहिरे नहीं, सबको ना पुराना पुराना जमाना दिखाइस ना मन। हाँ। हाँ। उसने मस्त रेट है। तो संगवारी हो, जब डेली व्लॉग चालू हो जाही ना, तो सब आप मन के कमेंट ला पढ़हूँ मैं, सबके कमेंट ला रखे हवं संगवारी हो। अभी मइके में हव ना, तेकर नाम से मैं हन डालत नहीं हव कमेंट मन ला, अउ बड़े भी हो जथे, लंबा भी हो जथे, त मजा नहीं आवे। तो जब डेली व्लॉग चालू होही ना संगवारी हो, तो सबके कमेंट ला मैं हा ओ दिन पढ़हूँ। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।